कहत हों त। अरे मैं बूता करत हंव, मोर बूता काम बाचे हवय। तोर बूता उता ल छोड़, जल्दी आ एती रे तैं ह। जल्दी आवा काबर मैं ह? अरे आ ना गा, तैं बात ला काबर नहीं मानस मोर भाई? आवत हंव। जल्दी आ। ठीक है, आवत हंव। अब देखता खाली एकर घर म कामेच बूता ल करत रही, खाली नौकरानी लेके आए हे मोला एहा। अब जल्दी आते नहीं। चाय चुलुक लगे हे, अउ चाय पिया दव कहत हस मोला, हैं? आ नहीं ते चाय पियात हों तोला। हाँ, चाय पिया ले, ठीक है, आवत हंव। का हे बता, चिल्लावत हस मार खाहूं भाई। अब बता का हे तेला। ये बता तोला कुछ चीज के समझ उमझ रहिथे कि नहीं, हाँ? खाली मैं तोर घर म एक काम बूता साग भात ल रांधे बर तोला कोट कोट ले खवाए बस बर आए हों, है ना? अउ मोर बर चूड़ी खतम हो गे, टिनकी टिनकी चूड़ी पहिने हंव, क्रीम खतम हो गे, देख मैं आज आँखी म काजर नहीं लगाए हंव, कइसे दिखत हे, हाँ? ओ पानी बिंदी के टिकली लगाए हंव, मोर टिकली खतम हो गे, हाँ? मोर रबर ह खतम हो गे, मोर लिपस्टिक खतम हो गे, काला लगाना हे गा, हाँ? अरे मैं तो तोला वो दिन ला के दे रहेंव, कब छिन खतम हो गे भाई? ते दिन म कै बार लगाथस वो? आज बार लगाथस का, कइसे लगथे मोला? ला के दिए रहे के लगा, हाँ? ओला अलमारी म पोंछ के नहीं रखे रहे हो। रोज के रोज लगाबे, खतम नहीं होता, हाँ? तोरे संग थोड़ी मरे रही हों। अपन शान शौकत मरे को तब तो। तोर तो शान हे दादा, अब मैं हा पता नहीं मोर का होइस तेला। सुन ना, काय कहत रहे, काय बता जल्दी मोला। का कहत रहे होगा? जा बाजार डहर, मोर बर कुछ खाए के लेके आ सबसे पहली, अउ कुछ मस्त अच्छा अच्छा मोर बर मेकअप के सामान लेके आ। हाँ? लिपस्टिक, टिकली, फुंदरी, क्रीम, पाउडर, अउ करधन, माला, सांटी, अउ चूड़ी, सबसे मेन चूड़ी, सिंदूर, अउ लिपस्टिक तो पाँच छह ठन ले आबे, ठीक है? बाप रे, तोर तो डिमांड म मैं कथे हंव, मोला लगथे मैं अब मोर बेचा जाहूं साले ला। वाह। मोर पहरा तक बेचा जाही तोर तो यहाँ डिमांड करे म। हाँ, मोर डिमांड करे तो तोर पहरा बेचा जाही। अउ मैं ह जो तोर इतना बड़का घर ला बिहनिया से लेके शाम तक संभालत हंव, हर एक काम ला करत हंव, रांधत हंव, कूटत हंव, बर्तन मांजत हंव, झाड़ू लगावत हंव, पोछा लगावत हंव, हर एक काम ला करत हंव, त मैं ह कुछु नहीं होवत हे मोर, तोर भारी पसंद हे। सुन ना, तैं ना कहत हस ना, सुन, पानी थोड़ा छोड़न दे, मैं जाहूं, पर एक बात हे, मैं जाए बर जात हंव। तैं फोन उन मोला मत लगाबे, हैं? मैं नहीं जानंव, पानी छोड़ा चाहे मत छोड़ा, तैं मोर बर लेके आ, मैं मत लेके आ। लेके आ, लेके मतलब, ठीक है, फोन भर झन लगाबे मोला, हैं? मैं बता देत हंव तोला, मैं जात हंव दुकान। ज्यादा टाइम होही, कइसे फोन नहीं लगाहूं? फोन लगा, मैं आहूं, मोर मन परही ततका बेर, तैं फोन मत लगा। मन परही ततका बेर? हाँ। अपन मर्जी के मालिक नहीं हो सकत, समझे? मैं बोले हंव, जल्दी जाओ, जल्दी मोर बर सामान लेके आ, भूख म मरत हंव, बस, समझे? हाँ, तो आज तक नहीं रांधते हो, आज तक ला खाते तो पेट भरती, नाश्ता करबे। तोला का कहे रहेंव मैं, ले बता, रोज के रोज मोला वो हरा सब्जी खा, आज तो चिकन विकन खाते नहीं कहत रहेंव, तो कुछ लेके नहीं आए, तो मैं रांधबो नहीं करे हंव, जा। रांधबो नहीं करे, नहीं रांधे तो मत रांध, तहीं भर थोड़े भूख मर, मैं भूख मरत हंव नहीं, तहूं भूख मरत हस, मोला का करे, मैं जात हंव, सुन ना, फोन मत लगा, हैं? मैं तो बार बार बता देत हंव, मैं जात हंव ते, अउ तोर बर का का कहिस ना, ते पूरा दुकान, वो पूरा बाजार के सामान ला उठा के लाहूं मैं, समझे नहीं? ठीक? लेके आ जल्दी। अउ लेट होही तो देख लेबे, फोन मैं लगाबेच करहूं। हाँ, फोन लगाबेच मत करबे। ए दादा, झोला बिना तो काम चले नहीं। यहाँ से कन सामान मंगाए हे, झोला धर लो, मैं तभी जाहूं। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। जा। अरे, इतना पानी में साले ला, बरसात के दिन हे, है, डौकी के फरमाइश के मारे मैं तो मर गया बेटा। का करबे, क्या हो जाओ भाई। हे भगवान, ए आदमी हा अतका टाइम के गए हे ओती बर, अभी तक ले नहीं आ परिस भाई। आखिर का करे ल गए? थोड़कन सामान तो मंगा रहे हों, तीर म दुकान हवय, पता नहीं दिल्ली, बॉम्बे, मुंबई चल दिस का, तइसे लगत हे मोला एकदम से। फोन लगा के। ये बार बार फोन कर करके मोला परेशान करत हे जी, अब कइसे सहूं? बात नहीं, अब मैं का बताऊं भाई, ए डौका ला ना मैं का बताऊं, एखर ना हमेशा के आदत हे, रोज कहिथंव, रोज कहिथंव कि समय म आ जाए कर गा, समय म आ जाए कर कहिके, लेकिन कभू तो बात ला मानतिस, खाली अपन मन के, अउ चेता के गए हे कि फोन मत लगाबे कहिके, आखिर का वजह होही त फोन मत लगाबे कहिके हे? मोर अलावा कोनो दूसर कना थोड़ी न चल दिए हे हा। नहीं, अइसना नहीं होता। फेर आखिर का वजह हे भाई, फोन तको मत लगाबे, अइसे तको मत करबे, मैं आत हंव, मैं आत हंव, त जल्दी आतिस नहीं, अतका टाइम हो गे त। अब मोला अइसे लगथे कि मोहित ला जाके देखे पड़ही। Oh no! चल रे बेटा, का करबे, सहरिया डौकी के काम अलगे हे साले ला, पूरा इखत मैं हा हार गेंव, परेशान हो गेंव, पूरा झोला भर के सामान लावत हंव, पूरा बाजार के सामान लावत हंव मैं। हे भगवान, भूख के मारे पेट हा अगियाय लगिस, अभी तक ले कइसे नइ आथे भैया हा? अब जात हंव दुकान डहर, मैं हा ठंडा उंडा पी के आहूं, कइसे करंव? आई, कहाँ जात हस दीदी, ते लकर लकर एकदम हो। का करत हस, दुकान में जात हस, कुछ खाओ कहिके। त कइसे तोर घर वाले रांधे उंधे नइ हस का दीदी? अरे, अब रांधे के बारे में तोला का ही बताऊं। कहे रहेंव अपन घर वाले ला कि मुर्गा लेके आबे जी, मस्त बरसात के दिन हवय, मस्त खाबो, अच्छा लगथे जाने। हाँ। त ओ ह तुम्हार खाली ओ भिंडी, ओ लौकी, ओही सब साग मन जेन मन सुहाय नहीं, तेन मन ला ला के रखे रहिथे बहिनी। त काला खाओं? अउ खाए बर मंगाए हंव, त ओ बाजार डहर गे, त अभी तक ले नइ आहे, 2-3 घंटा हो गे। अब ओला अगोरत थोड़ी रही। मोरो घर के निकले बिहान के अभी तक ले नइ दिखत हे दीदी, त मैं सोचे हंव महूं दुकान उकान ले जात हंव ना, कुछु कहीं ले आहूं अइसे कहिके। त जा तो बहिनी, ठंडा उंडा पिए ले, तहूं ह जाबे का? हाँ, महूं अच्छा जहाँ चल न कहीं अउ तुम्हार घर काय साग रांधे हे यार? हमार घर अंडा बनाए हन, वो अंडा ला के गिस, वो बना दे रहे, त अंडा बनाए हन। त बढ़िया साग रांधे हे बहिनी तुम्हार घर तो। हमर घर तो भिंडी साग पड़े हवय, मैं रांधे वांधे नइ हंव, काबर रांधंव ले त बता बहिनी, रोज रोज के का भिंडी खवई हंव? हमन अपन मइके म रहे हन, त रोज के रोज बरसात के दिन म भजिया खातेन अउ मुर्गा खातेन। अउ दे गरुआ मन ला तो अउ सरम नइ लगे, कोनो मेर छइहां नइ जतिस बहिनी, त अउ मार पानी बरसात म भींगत रहिथे। ले का चल करी, जाबो। घर के मन ह बांधा नहीं त। हाँ, चल ले जा। चल। जल्दी आबे, जल्दी आबे कथे। चल, जाओ रे भाई। ए मोहनी, बिनाकी, कहाँ हो? जल्दी में फिर से ला। Oh no! अरे, कहाँ चल दे हे तो घर में नहीं है, हैं? पता नहीं है कहाँ चल दे हे भाई, सामान लगा था। ये डौकी ला का बताओं मैं, मोला जल्दी जल्दी आबे कहात रहिस हवय। अरे घरे में नहीं है, कहाँ चल दे हे भाई? हैं? जात हंव, देखिहंव वही डहर काती बर थोड़े के हंव। कतका जोर से भूख लगे बहिनी, कतका टाइम से जाने। मोर घर वाला सामान चला बहिनी जल्दी से। ए गा भैया दुकान वाले, ठंडा हवय का गा? हवय ना। दे दे गा, कतेक वाला हे? 20 वाले। 20 वाले? हाँ। 40 वाले नहीं? नहीं, 20 वाले। ले दे दे भाई, कैसन हो रहा है? और दो ठो ना बिस्किट दे दे। हाँ, बिस्किट देना है। क्रीम। हो गे बहिनी, अउ कुछ लेबे? चिप्स थोड़ी खाबे। मिक्सचर हवय? मिक्सचर हवय ना? दे दे तो मिक्सचर। का मिक्सचर देना है? खट्टा मीठा? हाँ, दे दे, दे दे। दे। बस। ए भैया, ए पैसा ला ना काट के लिख लेबे, ठीक? मैं कल बिहनिया ला के दहूँ। अउ कुछ लेबे बहिनी? नहीं बहिनी, एक काम करथन, घर में तो अगर वो आ जाही ना त खाए नहीं मिलही। बगीचा में जाबो, बैठ के खाबो आराम से। चल, चल। बगीचा में बैठ के खाबे ना, अलग ही आनंद। हाँ, बचपन के याद आ जाती है। हाँ। देख तो भाई, लेड़गा भाई, ठंड ठंड के डौकी सुग्घर फैशन वाली रहिस हे भाई। सही कहे भाई, ओकर डौकी देख के ना, तो ओकर पेताने में देख के वो दे मोला। हाँ भाई, मैं है ना। आयो रे माँ। फैशन वाली भारी छकड़ी खा गए हूँ। तभे कथे गा, हमर तन तन भाई हा, मोला बल्ला बेचा गे कथे। हैं, त कइसना म कइसे नहीं बेचाही गे, वो तो देखत चम्मक चम्मक रेंगत रही। तभे कथे मोला बल्ला बेचा गे वो, इत्ते कथे। देख भाई, तू उसका देख सकता। मैं तो नहीं खाऊं भाई। अब वो भैया खाई वो भैया दे तो दे दे। मैं गुटखा उटखा नहीं खाऊं भाई, तुमन खावा, मैं सादा आदमी हूँ, नहीं खाऊं मैं गुटखा। ठन ठन के भाई, तन तन। हैं? अब का लेबे भाई, बने तो हे ठन ठन बढ़िया, ओकर बाई तन तन हे, नवा कैसे रही? हैं? खाली फल पेता लेगा, तन तन के दौती तन तन हे। हाँ, तुमन बैठा भाई, मैं जात हूँ, मोर काम हवय। एमे कते बेर ला बैठे रही, हाँ? जा ना भाई, हमन तो बैठे हन, हमन तो तला बनियान, तला बनिया हला बा तनिया। का करबो भाई, ये तो हमर मजा आएगा। ये डौकी हा, पता नहीं साले ला कहाँ गे हे, घर म नहीं बलावत रही, बला, बला, बला। हैं? सुन ना भाई, लेड़गा। हाँ भैया, बता ना। हमार घर डौकी देखे का जी? ये तो डौकी दुकान मालिक धंधा लेते भैया, अब ना, ये तो तंबो डाले नहीं। खंबा? का खंबा रे? का चीज खंबा? ये वाला खंबा डाल नहीं का? ये वाले खंभा? हाँ। मतलब ये हे कि वो का खंभा कहाथस, त दारू रुई का? हाँ, हाँ, उतने, उतने। हाँ, साले डौकी दारू धरे रहिस रे। हाँ, हाँ। अउ कोनो रहिस का संग में रे? दाऊ नहीं। वो रहिस हे? ओकर तो वो हे नहीं के दाऊ। का रहिस हे बता? दाऊ नहीं तो का? कोन रहिस बताबे ता? पूरा पीला। पूरा पीला? No, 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 no. साले कोन डौका संग आथे रे हो रे? हैं? एती कइसे? देख ले रे साले। तैं हे ना, सच्चा सच्चा बोलबे। सही बताथँव तैं। हाँ, गलत बोलबे ना। वो टुटवा हाथ के कतम। हाँ, त सुन ना, सुन ना भाई। तोला ये सेती बर कहत हँव, अब कहाँ गिस तेला, कति बर इति बर नहीं ना? है ना? हाँ, त चलो तो बता, हम चल, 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 बता, चल, चल, बता, चल, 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 बता, चल, चल। है? हाँ। कस रे लेढ़वा? ए रे लेढ़वा। हाँ भैया। ये तो साले तोर बात में मोला विश्वास लगे नहीं। नहीं, तत्ती बोलत हँव गा, तत्ती बोलत हँव। गलत बोलबे ना, गलत कहूँ बात होय ना, तो बताहूँ तोला मैं। एक कति गति तत्ती बोलत हँव। तोरे हाथ एक ठन हे ना, गोड़ ना, ओहू ल बराबर करहूँ तोर, हाँ। नहीं, दादा, कसम गा, एक कति गति। हाँ, कथम, कथम करत हस ना। सही बात हे का? सही बता तो। सही बात हे भाई, लड़का भाई, तुम भाई बोलत हे, सही बात हे। अगर गलत होय ना, देख भाई, तुमन हर डौकी डौका। अरे, हमन देखे हन ना भाई। हाँ। अरे, खंभा ल धरिस भाई, वो मन ले बर गा। हाँ, एकदम ठन ठन ले। अरे, खंभा धरे रहिस। हाँ। साले डौकी ल साले लोग। देखबे ना, जाबे तो ना। खाली वही डौकी हाँ। कहत हँव ना। हाँ। चलो, साले। हाँ, अउ झूठ होय ना, त साले तोला उहिच में बताहूँ मैं, चलो। ठीक हे, चलो, चलो, थन, चलावा। डौकी काखर काखर घर बइठे जाथे, समझ में नहीं आवे साले ला। हैं? ए, भैया। हाँ भैया। सुन ना। हाँ। हमार घर डौकी देखेस का गा? देखे तो हाँ भैया। कौन में देखेस गा? अब यही डहार जात रहिस, देखे हँव। देखे? हाँ। अच्छा, अरे, एक झन टूरा घला रहिस साथ में। टूरा रहिस हे? हाँ। कोन टूरा हे गा? मोला लगथे कॉलेज का टूरा। अउ हेमा मालिनी कस हमरे सजे कहूँ कहिबे तो झमाझम चलत रहिस भैया। अइसे? हाँ, तो? का बतावँव? हाँ। ये सही म ये डौकी हा, हाँ। मोर बहरा ल बेचवा के छोड़ही गा, तइसे लगत हे। अभी नहीं करी, का करी गा? तैं चादर ले जादा पैर ला पसारे हे, तइसना म ला के तैं नहीं बहरा बेचा भैया, ये शहर के डौकी लाए हँव, चक्कर मोला भारी होगे, मैं परेशान हो गेंव। अब पता नहीं कतका परेशान करही, तेला ही जाने। बोले, तैं कंट्रोल कर गा, देख, अब अइसने जात हँव रे भैया, का करहूँ, देखत हँव, वही हाँ, देख, ठीक हे? बिल्कुल, हाँ। हाँ। तहूँ जाबे का इही डहर? चल, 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 चल। आय, थोड़कन तो हल्का लगिस ददा, पेट ह कतका जोर से भूख लगत रहिस हवय। अरे ददा, ये डौकी ल खोज आए हँव, पता नहीं। हाय, ये हा घर म हे, अउ मैं ओती ल खोज आए। कस वो, हैं? तैं कहाँ गे रहे तेला बता तैं? मैं? तैं कहाँ गे रहे तेला बता तैं? तो मैं तो सामान लाए बर गे रहेंव तोर बर। त कति सामान? सामान ला के रखे हों, तैं तो घर म नहीं रहे तैं, हैं? अउ ये बता, अउ कोन टूरा रहिस तोर संग म, तेला बता तैं? कइसे गोठियाथस तैं ह, पागल वागल हो गेस का? कोन टूरा रही मोर संग म? मैं पागल नहीं होय हँव, वो टूरा लेढ़वा कहत रहिस हवय कि ओखर संग म ना, एक ठन टूरा हवय कहिके। ओ लेढ़वा के ना अइसी तइसी समझे, मोर संगी रहिस मोर संग म, कतका जोर से भूख लगत रहिस त कुछु खा लेथँव कहिके गे रहे हँव। अउ सुन ना, अउ एक झन का कहत रहिस हे, मार कहुआ हेमा मालिनी से समरे, अउ झमक झमक जात हे कहिके कहत रहिस हवय, त गाँव म मोरो त सही मोर इज्जत ला बेच देबे का? मैं हेमा मालिनी कस सजाऊं, चाहे श्रीदेवी कस सजाऊं, गांव वाले मन के काबर कुछ होथे? अउ फेर गांव के बहुरिया हों, त थोड़ा सज समझ के रही, सज संवर के रही, हाँ, तब तो ठीक रही ना। अइसने परे रही भूतनी असन, त का अच्छा लगही? वो तो महूँ मानत हँव, आज सजे संवरे के बात ठीक हे, पर अगला आदमी हे, उसने कहत रहिस मोला। अब फेर ना, ये तैं ह जी, तोला मोर ऊपर विश्वास हे कि अगला आदमी ऊपर विश्वास हे, तेन ला बता। मैं मानत हँव जी, वो चीज ला, मैं ना, सही बात हे, इही ला तो कहे हे, सारा गड़बड़ बात हे। यही सेती कहे गे हे, ये मोरे गलती होथे, मैं समझ नहीं पाए वो चीज ला, समझे नहीं? यही कहे हे, खाए बतियावे, देखे बतियावे, है? त साले ला आज ये साले लेढ़वा टूरा ना, मोला सही में लड़वा दे रहिस हवय। समझे कर जी, समझे। हाँ। अइसने आने कोई बात में आ जाबे ना, त फिर हम दोनों को जो रिश्ता अत्ता दिन ले जो बंधे हे ना, तेन ह टूट जाए, जाने। सही कहत हस, आज ले ना, सही बात हे, पर के बात ला नहीं मानना चाहिए। ले चल, बैठ। चल, ठीक हे ना? हाँ, ले चल, ठीक हे। हाँ।